जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा के सीजी व्लॉग में। और ये हरे संगवारी हो एक साल पुराना वीडियो, जो कि मैं आप मन ला, एक साल नहीं होए हे, अभी 2 महीना बाकी हे, लेकिन एला आप मन बर मैं अभी अपलोड करत हूँ। भर भर के मया दुलार देहू संगवारी हो। कुछ कारणवश ये हर मैं हर का बोलथे, एला फिर से अपलोड करत हूँ आप मन बर। तो चलो आगे मोर वॉइस के साथ एंजॉय करो आप मन। तो संगवारी हो, एकर बाद ना आप मन ला ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करे मिलही, काबर कि ना कुछ कुछ कारण से ये में आगे रहिसे कॉपीराइट अउ मोर पास मेमोरी सेव रहिसे, तो सोचा कि चलो ओला फिर से हटा के मैं हर एला अपलोड कर लेथव ऐसे करके, काबर कि कॉपीराइट आथे अउ मोनेटाइजेशन होथे, बहुत दिक्कत होथे, है ना। और पतिदेव के बर्थडे रहिसे हरे, अउ साथ साथ एकर बर्थडे घलक हरे, तो हैप्पी मातृ पितृ दिवस हो। तो संगवारी हो, ये हर जात हे ड्यूटी, अउ एकर नाश्ता पानी सब चीज हो गया। तो मिलही शाम को, है। तो मैं भी पूरा बाकी काम बूता कर लूँ। अरे हो, लइका मन के घलक छुट्टी हवे, तो पार्थ भी ह विश करत हे अपन पापा ला, है ना। और दादी को भी जय करो ना रे, ओकर दादी खाना खाल बैठे हे। तो मातृ पितृ दिवस हरे, तो लइका मन के आज छुट्टी हे, ओकर कारण। अउ बसंत पंचमी भी हरे संगवारी हो आज, आज बसंत पंचमी भी हे, तो ओकरो बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला। चलो मैं नहाथो धोथो, कुछ काम बुता सब हो गए मोर, और नहवाई धोवाई बस बाकी हे। चलो नहाथो धोथो, फिर मिलथो आप मन ले। अउ पतिदेव ह ड्यूटी जाए बर, ओला तो बहुत जल्दी रथे सुबह सुबह। तो देखव आप मन, एती देख, तो देखत घलक नहीं हे संगवारी हो, हड़बड़ी में जावत हे। अउ आज ओकर बर्थडे, फिर भी का करही, छुट्टी नहीं रहा ओकर। तो चले गए ड्यूटी। मैं नहाथो धोथो, फिर मिलथो आप मन से। देखो संगवारी हो, मैगी बने हेबे, अउ मैं अउ पार्थ खाए के बचे हवन। नहाए धोए के बाद खाना वाना खाइसे, ओकर बाद ना मैं हर थोड़, तुम जानथो ना संगवारी हो, लइका मन के छुट्टी रथे अउ मन घर में रथे त कतेक सारा काम होथे। त एमन ला तो खाना वाना खाए के बाद अउ कुछ कुछ खाए के चाहिए रथे, तेखर कारण बने हवे मैगी। अउ एला मतलब कि ईशु ह बनाइस हे हमर यहाँ, और टाइम ला भी देखो संगवारी हो, अउ ईशु खा लिस हेबे, और 2:45 होने वाला है। तो पूरा काम बुता करत रहे हूँ, एकर कारण समय ही नहीं मिल पाइस आप मन से मिले हूँ। मैं नहाहूँ तब मिलूँ, ऐसे करके बोले रहे संगवारी हो। बन के मैगी, देखो एला दूहूँ और मैं खाहूँ। तो चलो खाथन एकदम टेस्टी टेस्टी से मैगी। पार्थ सॉस को ला, सॉस डाल के, काबर कि मोला ना सॉस डाल के खाए में मैगी बहुत अच्छा लागथे। अब आज बाल धोए में संगवारी हो, तब पूरा बाल है मोर तेल फूल नहीं लगे हे, त अजीब से दिखत हवे। तो चलो मैगी ला खाथन, फिर मिलथन आप मन से। अउ पतिदेव के तो बर्थडे हे, लेकिन ओ हर गे हे ड्यूटी। अउ सांझ को नहीं त देखथन, वैसे तो बर्थडे वर्डे नहीं मनाओ ऐसे करके बोलथे। अब का बर्थडे मनाहूँ, लइका मन के बर्थडे मनाथे, मनाए के हरे, हमर मन के का बर्थडे मनाबो ऐसे करके बोलथे संगवारी हो। लेकिन देखो ओकर ऑफिस में मतलब कि सब कोई हा ओकर बर्थडे ला सेलिब्रेट करिस हाबे, अउ मस्त पुलाव उलाव बने हे उहर, ऐसे करके बतात रहिस हे, केक भी। तो संगवारी हो, अभी सांझ कुन के बेरा होथे अउ टाइम होथे बे, दिखाता हूँ आप मन ला, 6 बजे बर 10 मिनट कम हे संगवारी हो। तो कंघी वंघी तो कर ले हवो और खाना पीना बनाए ल पड़ही संगवारी हो, तो ओखर तैयारी करनी हर। अउ पतिदेव शाम को ही, तो कुछ सरप्राइज नहीं है ओकर लिए, काबर कि वह कुछ करबेच मत ऐसे करके बोलथे, तो कुछ सरप्राइज नहीं रखे हवन। तो चलो, मैं हर थोड़कुन योगा करके आथों संगवारी हो छत से, काबर कि अइसने बेरा में मैं हर थोड़कुन, मतलब 5:30 बजे, 5 बजे टाइप में मैं करथों, और सुबह किन घलक करथों, लेकिन शाम को भी करथों। तो चलो, मैं योगा करके आथों थोड़कुन, फिर मिलथों आप मन। देखो, लइका मन पढ़े ल बैठ गे, अउ एती आगे मोर पतिदेव हा, आज जल्दी आगे, काबर कि आज एखर बर्थडे हरे, हैं? तो तोर बर्थडे हरे, एखर कारण आयस का जल्दी से? हाँ। अउ ना संगवारी हो, आज मातृ पितृ दिवस भी हरे, तो लइका मन हा करही अभी हम दोनों के पूजा। अउ तो चलो, आरती करही, टीका लगाही बस, अउ कुछ नहीं, अउ प्रणाम करही। तो एकरे कारण भी, अउ बर्थडे भी हरे, अउ आप मन ला आज, अउ का हरे? आज बसंत पंचमी हरे, बसंत पंचमी, वैलेंटाइन डे का संगवारी। त मनात हस का? हैं? नहीं मनात हो कहे ले, त फिर काबर बतात हस? तो सब चीज के आप मन ला मुबारकबाद है, है ना? तो सबके शुभकामनाएं है संगवारी हो। वैलेंटाइन डे भी हरे, माता पितृ दिवस भी हरे, बसंत पंचमी भी हरे। देखो आज इतना शुभ दिन हरे कि मतलब कि तीन चार ठो एक साथ पड़ चुके हैं, बहुत खुशी के बात है। तो चलो लइका मन हा करही अभी हमर मन के तिलक, ठीक है। ए डहर देख, त केक वेक बने कटवातेस त कैसे जुच्छा जुच्छा कर देस। अब बड़े, एकदम बड़े हो गए हो, लइका मन बाहर गए, कहीं केक वेक नहीं काटो कथे संगवारी हो। लेकिन ये ना, ये बहुत झूठ बोलत हे, अपन उहाँ ल काट कुटी के खा खुई के आ हे। देखू आप मन ला ना वीडियो में दिखाहूँ, तब पता चल जही कि ये कतना एंजॉयमेंट करे हे। वो हमर मन साथ नहीं कराओ कहात हे, देखा था वो, हमर मन साथ नहीं करो कहात हे, वो अपन अकेला में करके आ गए हैं। तो ठीक है, चलो बने रहो आप मन आगे की वीडियो में। ले पे देखाओ, ईशु पार्थ खात हे खाना। और काबर खात हे खाना जल्दी, मतलब कि देखो 7:30 ही होए, अभी से आज जल्दी खाना खात। काबर खात हे जल्दी खाना, जल्दी बता। देख के आगे मैच देखा क्या? अच्छा लगा मैच? इधर देख ना रे, आते ही टीवी में भिड़ गया। देख आ गया मैच। और पापा कहाँ है? ये देख, दादी खाना खा ली। कहाँ है पापा? तो तुम लोग को कौन लाया? संगवारी हो, एती देखो, शिवाय पहुंच गए एकदम अचानक भयानक। ए शिवाय, इधर देखो। जय भोले कर दे बाबू। ले, कुछ करने के लिए नहीं करेगा। ते मन अचानक से पहुंचे हैं, है ना, अपन भैया ला सरप्राइज दे के लिए। लगा दे बेटा। हाँ शिवाय, क्या देखेगा शिवाय? ए दे, इधर देख, इधर, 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 इधर। टीवी चाहिए। तो यहाँ पे प्रतीक्षा मन एकदम सरप्राइज बर अपन भैया ला आए हे संगवारी हो, और फिर केक वेक भी लेके आए हैं, तो केक वेक काटेंगे। तो सबसे पहले यहाँ पे आरती करत हावन, आरती वारती करेंगे, आरती तिलक प्रणाम करके सबको यहाँ फिर कट करही ईशु के पापा हा केक ला। तो यहाँ पे प्रतीक्षा करत हे, और प्रतीक्षा हा करिस हे, ओकर बाद मोर ले छोटे वाला भाई हे, तहू हा करही, और फिर ईशु पार्थ भी करही अपन पापा के आरती और तिलक। और फिर एमन ह लेके आ रहिस हे अपन भैया के लिए गिफ्ट, त ओहर दिस हावे, तो वहू ला आप मन ला का बोलथे, खोल के नहीं दिखा पाए संगवारी हो। और ना एखर से पहले ना ईशु पार्थ मन ह माता पितृ दिवस के पूजा भी करे हे, तो वाला वीडियो ना मोर से शायद तक मैं डिलीट कर डाले हूँ, शॉर्ट बनाए हूँ, शॉर्ट में डाल ले हूँ, ओखर बाद ना लॉन्ग वीडियो ह मोर से डिलीट हो गए संगवारी हो, तो वाला ला ऐड करे बर मैं हर भूल गेहूँ। अब वीडियो अच्छा नहीं है तो काला डालहूँ, काला ऐड करहूँ, तो शॉर्ट में देख लूँ आप मन माता पितृ दिवस वाला जो ईशु पार्थ पूजा करे हे तेन ला। तो यहाँ पे ईशु पार्थ भी देखो अपन पापा के आरती तिलक करिस हे, शिवाय ह केक ह कटेच नहीं होए हे, ताली बजावत हे। तो देखो यहाँ पे फिर चलही केक कट के कार्यक्रम, फिर केक खवई पियई चलही संगवारी हो। तो यहाँ पे आगे मैं थोड़ा सा स्पीड में कर दे हूँ वीडियो ला संगवारी हो, काबर कि ज़्यादा लंबा मत हो जाए, ऐसे करके म्यूजिक भी नहीं डाले हावों। तो चलो अपन आगे वीडियो में कंटिन्यू बने। तो यहाँ पे तिलक विलक करे के बाद केक कट करिस हे और केक ला सबो झन ला खिलात हावे और प्रतीक्षा गिफ्ट लाए रहिस हे तहू ला दीस हावे। तो सबो झन ला केक खवाही ईशु के पापा हा। शिवाय ल खवात रहे, शिवाय नहीं खाइस हे बे, तहन फिर मोला खिलाइस हे, तब मैं हर ओला खिलाए हूँ, तहन प्रतीक्षा दाऊ अउ ईशु पार्थ ल खिलाइस हे। हमर घर एकर दादी तो बाजार से थक, तो हमर घर ईशु के दादी ह बाजार बाजार बैठथे, तो बेच वेच के आइस हे, तो थक हारे रथे, तो ओहर सो गे और हमन ह फिर करे हावन पार्टी, बर्थडे पार्टी ला एंजॉयमेंट। घर ले केक वेक काटे के बाद देखा ओखर संगी संगवारी मन ह बुला लिस ओला चौक कना, मतलब घर के बाहर। अउ देखा कैसे टाइप के बर्थडे सेलिब्रेट करत हे, एकदम फायर वाला। और दोनों झन, दो झन के बर्थडे संगवारी, एक झन पति देव हे, एक झन देखा और भैया हे जो फायर गन पकड़े हे तेन ह। अउ ईशु पापा के फायर गन ह जलते नहीं हावे, थोड़ा लेट से जलिस हे। त ए डहर देखा गोलू जलात हे कैंडल ला। एकदम मस्त से मन ह बर्थडे सेलिब्रेट करिस हावे। तो चलो फिर आप मन आगे के बर्थडे सेलिब्रेशन जो होत हे, एला म्यूजिक। तो संगवारी हो, ये 14 फरवरी के वीडियो हरे, ये वीडियो अपलोड भी हो चुके रहिस होही, देखे हो आप मन हर, लेकिन मैं हर ओला डिलीट करे हूँ संगवारी हो, काबर कि कॉपीराइट आगे रहिस हे। तो ये वाला फिर से आप मन के लिए अपलोड करत हावों और मया दुलार देहू, भर भर के कमेंट करहू। पतिदेव के बर्थडे रहिस हे, 1 साल पूरा कंप्लीट हो जाही संगवारी हो। अब तो दिसंबर के महीना चलत हे, है ना, लेकिन मैं अभी अपलोड करत हूँ, काबर कि कॉपी के चक्कर के कारण मैं हर ओला डिलीट कर दे रहेंव, लेकिन मेमोरीज में सेव रहिस हे, तो मैं सोचेंव कि चलो एला अपलोड कर देथंव। और का है कि हमन हा अपलोड करथन और फिर सबो वीडियो ला रख तो नहीं सकन संगवारी हो, ओला पूरा डिलीट कर देथन, है ना। लेकिन फिर अब कॉपीराइट मत आए, ऐसे मैं हर अपेक्षा करथंव यूट्यूब से। और भर भर के मया दुलार देहू। और कैसे लागिस हे पतिदेव के बर्थडे पूरा ओकर फ्रेंड सर्कल के साथ, और ईशु, पार्थ और मैं और प्रतीक्षा मन सरप्राइज करिस हे घर में, तो घर में भी केक कट करे हन और यहाँ पे भी। और बहुत ही मजा आथे। ये हमर गाँव के हरे संगवारी हो, जब हमन वहाँ रहत रहेन। अभी तो मैं ह वो वाला घर ला खाली कर चुके हंव, आप मन देखे ही हो, लेकिन पुराना अपन घर के मतलब कि कितना एंजॉय होए, बहुत ही मजा आए। देख सकथव एकदम परिवार जैसे सब झन हा, दोस्त यार अउ घर परिवार के मन पूरा रहत रहेन। अउ अभी हमन वो जगह ल छोड़ के आ चुके हन, लेकिन ये वीडियो ला देखबे तो बहुत ही अच्छा लगथे। अउ घर के भी देख सकथव संगवारी हो, मोर घर जे टाइम में, अगर आप मन नवा आए होहू तो नहीं देखे होहू, जो पुराना मन जुड़े रहे तेन मन तो देखे ही होही मोर ओल्ड घर के ला, है ना। तो चलो भर भर के मया दुलार कमेंट करहू, अउ आप मन ला दिखाए के लिए ही ये वीडियो ला मैं। और खाना पीना भी खा डलिस। और टाइम ला देखव आप मन, 11:30 हो गए हे संगवारी हो। तो ओमन हा घर चले गए। तो मोला जाते हुए भी आप मन ला दिखाए बर, मतलब बात में इतना धुन हो गए कि जाते हुए भी नहीं दिखा पाए आप मन ला। तो चले गए और टाइम ला भी देख लो, तो बहुत ज़्यादा ही टाइम हो गया संगवारी हो। तो चलो ये वाला ब्लॉग के यहीं पे एंड करथन और मिलबो नए वाला ब्लॉग वीडियो में। वीडियो में इतना दूर तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और नया संगी संगवारी मन हा सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देहू। तो मिलबो नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर